हेलो नमस्कार, आप देखत तानी और भोजपुरिया चैनल। तो बता दी आप सभी के पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाला फैंस बानी तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करी। तो अब चलतानी बात करतानी ट्रेंडिंग और पेंडिंग के। ई रीजन का बा ट्रेंडिंग और पेंडिंग लगातार जौन की विवाद चल रहल बा। विवाद भइला के बाद जौन खेसारी पवन एक भइल बा, ओकरा बाद से खेसारी गइल बाड़न ट्रेंडिंग में और पावर स्टार पवन सिंह चल गइल बाड़न पेंडिंग में। आप सभी के बता देतानी कि सबसे पहले यहाँ पे देख सकतानी कि सबसे पहले ट्रेंडिंग में केकर गाना बा। तो यहाँ पे देख सकतानी सबसे पहले का ट्रेंडिंग आवता। इमें हम जाके चेक करतानी म्यूजिक सेक्शन में। तो म्यूजिक में पहल का नंबर पर बाड़न शाहरुख खान, जौन की इनकर जवान मूवी के सॉन्ग बा। और दूसरा नंबर पर बाड़न भांग के सवाद लेला खेसारी लाल यादव जी। तो खेसारी लाल यादव और पावर स्टार पवन सिंह के जब से एक भइल वालो दोनों जना, तो खेसारी के जितना भी सॉन्ग आवता ब्लास्ट कर जाता। कैसे कि इनकर फैंस इनकर से नाराज नहीं खेलो। और पावर स्टार पवन सिंह के जितना भी सॉन्ग आवता वो फ्लॉप चल जाता। कैसे कि पावर स्टार पवन सिंह के फैंस पावर स्टार पवन सिंह से बहुत नाराज वालो। और दूसरा गाना ओ माई गॉड फिल्म के बाटे, जौन की सॉरी गाइज आप यहाँ पे बताओ तनी। अभी हम खेसारी लाल यादव के पहिल का सॉन्ग बाटे जौन 2 नंबर पर ट्रेंड करता। और दूसरा सॉन्ग बा जौन की 4 नंबर पर करता फुल फेल पाता, यहाँ पे देख सकतानी। और तीसरा सॉन्ग बा जौन की 6वां नंबर पर ट्रेंड करता हीरोवा बम। यानी कि आप देख सकतानी पूरा ट्रेंडिंग में खेसारी लाल यादव भरल बाड़न। एक रीज़न का बा आप सभी बताई, कमेंट कर बताई कि काहे ये खेसारी लाल यादव के ट्रेंडिंग में चल जाता, आप पावर स्टार पवन सिंह का गाना पेंडिंग में चल जाता। तो हम पावर स्टार पवन सिंह के साथ में रह के बहुत सारे वीडियो भी बनैले बानी और आज बनावे के पड़ता। का करम कैसे पावर स्टार पवन सिंह फैंस के इमोशन के साथ खिलवाड़ कर दिल बड़न। एक चलते उनकर गाना 24 घंटा में 1 मिलियन नहीं हो पावत। अब पहले 3 घंटा में मात्र 1 मिलियन जाता रहा। तो एक रीज़न रहुआ सब जानते हो हम लोग। तो प्लीज़ बताई, कमेंट कर बताई और चैनल के सब्सक्राइब करी। पावर स्टार पवन सिंह के फैंस बानी तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो को दूर दूर तक शेयर करी।